ये फैसला लेथन, ये तीजा पोरा के नियम ला बदले लागही संगवारी हो। अगर ऐसे ही माईलोगिन मन के चलते रही ना, तो हमन ह जरूर एक दिन कांदा ला धर डरबो अउ दांत ला निपोर डरबो। तुमन ह का करत हव ए जगह गा? नहीं, नहीं, हमन तो कछु नहीं करत हन वो। ये टूरा ह बतात रहय, कृष्णा जन्माष्टमी के दिन हकन के गुलगुल भजिया खा दे रहय काथे, उही ह एला झाड़ दे हे। त वही ला सोचत हे, आसो के तीजा पोरा म ठेठी खुरमी खा जाय कि नहीं तेन ला। ए जी, सुन तो वो। हाँ, का होगे जी? ए वो मोर फूलमती, आसो भर मत जा तीजा तैं हा। अरे, अरे, का यार साढ़ू तैं हा? अपन के बाई ला तीजा नहीं भेज सकत हस यार। दुए चार दिन के तो बात रहिथे, तेन म मस्त अपन मइके म जाही अउ हकन के ठेठी खुरमी दबाही। हाँ, हाँ, भेज दे ना आसो भर तीजा गा, का होही? नहीं बा, नहीं जावय, तैं चुप रह। इखरन के तीजा के चक्कर म हमारन के बीजा निकल जथे बाबू रे। ले त तैं एक काम कर गा, तोर दाई ला हमार घर ठेठी बनाय बर भेज दबे। अउ ये तोर डोकरा बबा ला हमार घर लइकन के चीची धोय बर भेज दबे। अउ बिहनिया ले बिना दतुन मुखारी करे तैं ह गोबर थोपे बर आ जा। तोर फुफू दाई के घुलन के पाँव परंव रे सारा, भागबे नहीं तैं मेर ले। हाँ? ये ले। ई दाई, का जौहर के मारिस हो? ए डोकरा बइहा गे तइसे लगथे, भागंव मैं करा ले। बने तो कहिस हे, ओ बेचारा मुसवा के सारा हा। मोला काबर तीजा नहीं भेजत हस? आई, बता तो। जा भेज अपन महतारी ला। बने तीजा के ठेठी खुरमी खा खा के बने मोटाही भैंसी असन। मैं कर लूँ अपन घर के काम काज ला। नहीं है मुझे किसी की जरूरत। बस, बस, अब बहुत होगे तोर। ये ले। तीजा जाहूँ, तीजा जाहूँ कहि कहि के दिमाग के बीजा निकाल दे हे। अरे यार, देखो संगवारी हो, ई मन ला जतना के तीजा नहीं जाना रहय, ततना के मटमटात रहिथे चार दिन ले। मोर फूलमती, ले वो भइगे वो, चुप रह। आज हमन ह सब साढ़ू भांटो फूफा मिलके मीटिंग रखबो के आसो तुहला तीजा जाना हे के नहीं, तेखर बारे म। हाँ, त चल गा, आज सबो झन ला मीटिंग म बला, आज इखर मन के फैसला कर देथन के इला आसो तीजा भेजना चाही के नहीं भेजना चाही, तेन बारे म। हाँ, त चल ना साढ़ू, अबे डोकरा बाबा तको धरत ला लेबे। आखिर ओ घड़ी फेर आगे संगवारी हो, अपन अपन घर के डौकियन के रोना धोना ला देखते हुए हमन एक सेती बैठक सकेले हन के अपन अपन डौकी ला आसो तीजा पोरा भेजना हे धुन नहीं भेजना हे, ए बारे म। मोर हिसाब से तो भेजना ही नहीं चाही गा। तुमन काही कहाव रे भाई? हहो, हहो, एक बार चल देथे मइके, तहाँ ले आए के नाम ही नहीं लेवय। अउ एती बर हम टूरा मन लोगन के रंधई गढ़ई म लासा ह निकल जथे जी। हहो, एकदम सही कहाथे। ये हमर निपोर के साढ़ू भाई ह। हमन ह अपन के नाक कान ला नहीं धो पोंछ सकन तेन ह कहाँ लइका मन के चीची धो सकबो जी? भइगे निपोर, आसो नहीं भेजन तीजा, बाई मन ला राखबो। मोरो ज्ञानी बैला बुद्धि यही कहिथे गा। भइगे, नहीं भेजन आसो। काहे ना, बाई मन ह रहिथे त बने हकन के भात साग ह खवाथे गा। अब मैं ह कहत रहेंव गा, अब 12 महीना में तो एक ही बार आथे गा, बिचारियन के तिहार ह। जावन दे, बने अपन अभागा फ्रेंडन संग मिलही, अपन दाई ददा संग मिलही, अउ बने सुख दुख गोठियाही गा, अउ बने दबा के ठेठी खुरमी घलो खाही जी। अरे ये, अरे ये सती सावित्री के पति, उमन ह मइके म जाके सिर्फ मया पीरित ही बस नहीं गोठियाय, चारी चुगली तको करथे उमन ह अपन ससुराल के। हव, हव, ये सही बात हे गा एकदम। हाँ, त मैं ह गांव के सरपंच होने के नाते कड़ी मुशक्कत के बाद ये फैसला लेथन, ये तीजा पोरा के नियम ला बदले लागही संगवारी हो। अगर ऐसे ही माईलोगिन मन के चलते रही ना, त हमन ह जरूर एक दिन कांदा ला धर डरबो अउ दांत ला निपोर डरबो। हाँ हो गा, तैं ह एकदम करेक्ट कहत हस। त कइसे करबोन, बतावा। हाँ, त लेवा गा, सुना हमर आखिरी फैसला ला। माई लोगन मन ह तो हर साल जाथे जी तीजा पोरा। अउ कोहकोन ले ठेठी खुरमी खा खा के मोटा जथे। हाँ, हाँ, तैं सही कहत हस गा सरपंच, मैं तोर बात से पूरा पूरा सहमत हंव। अउ हमन ह मर मर के चूल्हा जलाथन जी। हाँ, त कइसे गा सरपंच, अब का करना चाही? अरे, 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 अब हमन ह तीजा पोरा जाबो। माई लोगन मन ह बहुत चल दिन, काली अब जम्मो साढ़ू फूफा भांटो मन एक जगह सकलाबो। अउ थारी बारी के टूटत ले हक्कन के ठेठरी खुरमी खाबो। हो, तब तो मजा आ जही गा। हाँ, त संगवारी हो, हमन ह ये वीडियो ला इसने अलवा जलवा बनाए हन। अगर थोड़ा बहुत अच्छा लागिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दहा। तब हमन मिलथन नया वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।